2021 के आसाम विधानसभा चुनाव अब केवल कुछ सप्ताह बाकी है। इस समय आसाम में सब राजनीतिक दल मन बीजेपी, कांग्रेस, एजीपी सब मन आसाम के चाय बागान के मजदूर मन के, आदिवासी मन के लोभाए के कोशिश में उपाय कराते हैं, विचार कराते हैं और कैसन उमन के वोट हासिल करे सकाई से के विचार कराते हैं। बीजेपी ई काम में सबसे आगे है, काहे कि इस समय उकर सरकार है और उ चाहल कि अभी भर भी बीजेपी आसाम में सरकार बना सकी। गेलक बार 2016 में बीजेपी आदिवासी मन के वचन दे रहे कि 60 दिन के भीतर में उमन के एसटी के आरक्षण देवी, मगर अब 5 साल बीत गलक। 2016 से 2021 के चुनाव आए गलक, मगर आदिवासी मन के एसटी आरक्षण नहीं दे है। अब उकर थिन आदिवासी मन के लोभाई के दूसरा रास्ता निकलाए पड़ा थे। जोहार, मैं राउर मन के आदिवासी ज्ञान चैनल में स्वागत कराता हूँ। आदिवासी ज्ञान चैनल के अगर सब्सक्राइब नहीं कर रहा तो तुरंत कर लेवा और बेल आइकन के भी बजा देवा, ताकि आदिवासी ज्ञान चैनल के अगले वीडियो मन के राउर मन भी देखे सकबा। कुछ दिन पहले प्रधानमंत्री मोदी ढेकियाजुली में चाय बागान के आदिवासी मन के लोभाए के लिए चुनाव प्रचार अभियान सभा शुरू कर लग। आज जब मैं असम के टी वर्कर की बात कर रहा हूं तो मैं इन दिनों देश के खिलाफ चल रहे षड्यंत्रों की भी बात करना चाहता हूं। आज देश को बदनाम करने के लिए साजिश रचने वाले इस स्तर तक पहुंच गए हैं कि भारत की चाय को भी नहीं छोड़ रहे। आपने खबरों में सुना होगा, ये साजिश करने वाले कह रहे हैं कि भारत की चाय की छवि को बदनाम करना है। योजनाबद्ध तरीके से भारत की चाय की छवि को उस सभा में गेलक 2016 में आदिवासी मन के देवल वचन के नी दोहरालक। आदिवासी मन के एसटी आरक्षण देवे के बात कह रहे से के नी दोहरालक। आदिवासी मन के मांग 351 टका दैनिक हजरा के बाद भी नी दोहरालक। आदिवासी मन के जमीन मट्टी के मियादी पट्टा देवे के बाद भी नी दोहरालक। मगर वो आदिवासी चाय मजदूर मन के इसन एक डरावनी बात कहलक जेकर से आदमी मन सुन के शायद दोबारा बीजेपी के वोट देख सकबे। और वो हलक ई बात कहलक कि दुनिया के दूसरा देश में आसाम के चाय के ऊपरे साजिश षड्यंत्र रचल जाते। के रचा थे से केहू नहीं बतालक, खाली षड्यंत्र हुआ थे कहलक। इकर से एक बात स्पष्ट होलक कि प्रधानमंत्री मोदी चाय बागान के मालिक मन के बचाए चाहते, बागान के मजदूर मन के बगरा तनख्वाह देवे के नहीं कहते, बागान के आदिवासी मन के एसटी के आरक्षण देवे के इच्छा उकर नखे और से लगिन वो ई बात के नी दोहरालक। तो अब हमर आदिवासी मन का सोचब? हमर आदिवासी मन यह सोचब कि मोदी हमार आदिवासी मन के ठकात है और वो कभी भी आदिवासी मन के एसटी के आरक्षण नहीं देवी। उकर रहते रहते सदन में, संसद में सवर्ण मन के 10% के आरक्षण तुरंत दे दिलक, मगर आज 2021 पुगे के पाछे भी आदिवासी मन के एसटी आरक्षण देवे के नहीं चाहते। इकर से स्पष्ट होलक जी बीजेपी आदिवासी मन के लगिन एसटी आरक्षण नहीं देवी, 351 टका भी नहीं देवी हजरा लेके, और माटी के पट्टा भी मियादी करे नहीं खोजी। अब इकर एक ठो खाली रास्ता है और वो है कि हमार आदिवासी मन खुद खड़ा होए पड़ी, अपन पार्टी बनाए के, अपन लगिन एमएलए मन के जिताए के, असम के विधानसभा में चुनाव करके जिताए के है और हुआ रिप्रेजेंटेटिव भेजे के है। बगरा से बगरा संख्या में अगर हमार आदिवासी मन एमएलए मन जीत के जबाए तो हमार आदिवासी मन के एसटी आरक्षण लगिन बिल प्रस्ताव पास करे सकबे और हमार आदिवासी मन के एसटी के आरक्षण दिलाए के काम करे सकबे। संगे संगे चाय मजदूर आदिवासी मन कर दैनिक हजरा भी 351 टका करे के संभावना बनाए सकबे। असम में जे आदिवासी मन आए से मन के माटी के मियादी के रख सकबे और दूसरा दूसरा सुविधा मन भी असम के आदिवासी मन के लगिन करे सकबे। से लगिन आदिवासी मन अब जाग उठा और अपन पार्टी के वोट देवा। बीजेपी, कांग्रेस, एजीपी केको भी ना देवा, काहे कि उ मन आदिवासी मन के विरोध में काम करवाए, उ मन कभी आदिवासी मन के लगिन काम नहीं करवाए, उ मन आदिवासी मन के एसटी लगिन काम नहीं करवाए, उ मन खाली आदिवासी मन के गुलाम दासी धंगर बनाए के रखे के लिए नियम कानून बनाते जावे। अब हमरे के उठे के है, अपन आदमी के जिताए के है, एमएलए बनाए के है, मंत्री बनाए के है और एसटी के आरक्षण के बिल पास करे के है। अब हमरे आदिवासी मन के आगे बढ़ के आवे के है, अपन आदमी के जिताए के है और एसटी के अपन हाथ से छीन के ले जाए के है। यह आखिरी उपाय है के ये आखिरी उपाय के हमार आदिवासी मन आगे बढ़ के आवा और लेवा। जोहार।